आज मातृ दिवस के शुभ अवसर पर मातृशक्ति सृष्टि के अनुपम और अनमोल कृति ममता मई माँ के चरण में सत सत नमन कर रहल बानी। साथ ही सब सुपुत्र गण के अभिनंदन कर रहल बानी। माँ शब्द बड़ा ही व्यापक शब्द बा, जेकरा तहत आज पूरा संसार चल रहल बा, सृष्टि चल रहल बा। ओह ममता मई माँ के आज हम एगो मातृ संदेश, मातृ महिमा संदेश के रूप में एगो गीत प्रस्तुत करे जा रहल बानी। कोरोना के भीषण काल में भी माँ के स्मरण एक कोरोना भगावे के रूप में काम करी। चूँकि जौना बल पर जेकरा शक्ति से ही शरीर संचालित हो रहल बा, आज वो कोरोना के मात देवे खातिर माँ के दूध जेबा से वो छाती में, हर पुरुष के छाती में विराजमान बा। कोरोना ओकरा के नष्ट करे के चाह रहल बा, फिर भी हम मातृ वंदना के रूप में याद कर रहल बानी माँ के, वहाँ के महिमा गा रहल बानी। देखल जाओ थोड़ा सा भाव एह माई के छाती के वर्णन कर रहल बानी, जौना ओह छाती के बल पर ही सब पुत्रगण के छाती निर्माण भइल बा। आज माई के भुला गइल बा लोग, लुगाई का फेर में, कमाई का फेर में माई के ममता भूल गइल बा लोग, लेकिन भूले जोग नहीं खे। ऐसे पुनः हम याद कर रहल बानी मातृशक्ति के, मातृ छाती के ममता के याद कर रहल बानी। भाव देखी कि सतयुग में मोल रहे धर्म और सच्चाई के, अत्रेता में भाईचारा राम चारो भाई के, अद्वापर में द्रौपदी और कुंवर कन्हाई के, अकल युग में घर घर पूजा होत बा लुगाई के। तकल युग में घर घर पूजा अरे होत बा लुगाई के, अबिरले केहू केहू पूजा करत बा बाप माई के। तगिरी नागेंद्र कहे साफ समुझाई के, अनेकी कमालो भाई जगवा में आई के। कि दुनिया में मोल नहीं खे अरे पाप के कमाई के, अतन मन से सेवा तनी करी ल बाप माई के। काहे भाई कि दौलत खजाना अरे बटोर ले कमाई के, जिंदगी में दोबारे प्यार मिली ना अपना माई के। देखी धन बारू माई कि दौलत खजनमा पैबा ढेर हीरा मोतिया, मई के छाती ऐसन। दौलत खजनमा पैबा ढेर हीरा मोतिया, मई के छाती ऐसन। पैबा ना बबुआ कोमल छतिया, मई का छाती ऐसन। पैबा ना बबुआ कोमल छतिया, मई का छाती ऐसन। पैबा ना बबुआ कोमल छतिया, मई का छाती ऐसन। दौलत खजनमा पैबा, दौलत खजनमा पैबा ढेर हीरा मोतिया, मई के छाती ऐसन। पैबा ना बबुआ कोमल छतिया, मई का छाती ऐसन। पैबा ना बबुआ कोमल छतिया, मई का छाती ऐसन।
मानुष में मैया ऐसन, जानवर में गैया ऐसन। मानुष में मैया ऐसन, जानवर में गैया ऐसन। गैया बछरुआ खातिर, मैया अपन बबुआ खातिर। कहियो न घाती माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। गैया बछरुआ खातिर, मैया अपन बबुआ खातिर। कहियो न घाती माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। केतनो आई है वो रहन, घोट जई है मैया सो रहन। बबुआ के ओरहन माई ना बर्दाश्त करस। जसोदा जी की यहाँ ओरहन आवे कि देखी राउर लाला कृष्ण जी सब माखन चोरा के खा गलन। जसोदा जी कहस जे ना ना ई झूठ बात बा। देखी चला हमरा घर में भरल बा माखन, काहे हमार बाबू चोरा के खोइहन। ना पतियास, माई के सन दिल होला। केतनो आई है वो रहन, घोट जई है मैया सो रहन। केतनो आई है वो रहन, घोट जई है मैया सो रहन। मामता के मूरत मैया, मामता के मूरत मैया। नैया के थाती माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। मामता के मूरत मैया, मामता के मूरत मैया। नेहिया के थाती माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। मन भार मावे तिरिया, बेरी बेरी खाले किरिया। मन भार मावे तिरिया, बेरी बेरी खाले किरिया। घूम फिर खोजे में हरी, घूम फिर खोजे में हरी। रुपिया के गाती माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। घूम फिर खोजे में हरी, घूम फिर खोजे में हरी। रुपिया के गाती माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। दौलत खजनवा पैब, ढेर हीरा मोतिया। माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। मल मूत्र सब कछली, खिया के तपाछे खैली। मल मूत्र सब कछली, खिया के तपाछे खैली। बबुआ के भाला खातिर, बबुआ के भाला खातिर। सोचे दिन राती माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। दौलत खजनमा पैब, ढेर हीरा मोतिया। माई के छाती ऐसन। पैब ना बबुआ कोमल छतिया, माई का छाती ऐसन। कहेले नगेंद्र साचो, मन कर लीह जाचो।
कहेले नगेंद्र साचो मन कर लीह जाचो। माई से बढ़ के जग में, माई से बढ़ के जग में कोई नहीं त साथी। माई के छाती ऐसन पैब ना बबुआ कोमल छतिया। माई के छाती ऐसन पैब ना बबुआ कोमल छतिया। माई के छाती ऐसन दौलत खजनमा पैब ढेर हीरा मोतिया। माई के छाती ऐसन पैब ना बबुआ कोमल छतिया। माई का छाती ऐसन पैब ना बबुआ कोमल छतिया। माई के छाती ऐसन। नागेंद्र गिरी, शिक्षक उर्फ कवि जी, सारण, बिहार।